ए भाई जाए कोई स्कूल पटे नु जाए खेता में घासे काटी गहरू बछरू के जाए देखी कटले कैसन भइल कैसन ना ये भाई घास के कटले कान कैसन भइल बाटे भिंडी रोपले रहनी तो हम अभी बुझावा बहल बाटे अभी तुमका निकाल कभी ले गर्मी भइल देखो बधरिया आई ना नु बड़ी हवा महसूस होला बड़ी हवा लागेला ये भाई कोसन हमर खेतावा कुल भइल बाटे भिंडी ये भाई कानावा का पतोया लागता हमर टूटल बाटे भिंडियो मत तुरली हल बाटे सतपुतिया जुइतिया खातिर रखले रहनी सतपुतिया वो मत तुरल अकाने कवन माई आवत ऐसन विपत लगवानी मरद की मेहरान महिला सतपुतिया तुर लेता ऐसन काने कवना के जानवर चुअल बाटे उनके भगवान उनके जानवर के ढूंढ लगावत काने कवन हमार सतपुतिया हमार भिंडी चोरा के खाता सन हे भगवान जन चोरौले उनके पोरी फुटा दी हो पोरी फुटा दी अभी देख के जाता नहीं देखो अभी एगो देखो तनी सतपुतिया लौका का जुतिया हो बाटे हो एगो छोड़लो त बाड़ी सन हो एगो सतपुतिया छोड़ बताओ सतपुतिया से एगो का होई आए हमारे मोर बेटी पतो सब भूतिया सन काने कौन बच्चा बावनी आवत ऐसे मुझौसी काने कौन आवत सन के लागोन के उन में आग लागो बता हमार बेटा भातार कातना मेहनत से सतपुतिया रोपले बसन के तकारी खाइन जा बताओ एक बस दिन के परब जुतिया आवत एगो है सतपुतिया रखले बाइसन बताओ अब काल बाटे एक ले जब त मौरा जे तनी जा तनी घर में देखे बताओ हो हे भाई इतना कदम फरे एगो कदम न्यू नहीं खेलब कदम का करी हम अच्छा रुकत ताही में रहत तनी कौन ना के सबतिया हमर मोय तुर लेते सता पुतिया मोय हमर काना का पता ई बताओ मोय भिंडी है नवा देले बाड़ी सन मोय नवा देले बिसन भतिया बा तुर के एही में लटका देले बैसन हैं बताओ तो एहन के कतना गलती कौन के काम ह मुझौसा के काम ह के मुझौसिन के काम ह रे काने काने के पकड़ा लिसन बेटा बेटी तब हमके छलकट छोड़ाई बहनी के रुक अब तो चल मैं पाकी हो गल खेत में मैं गोड़ में सटत ते है पाकी बतावा हो हई आई के कॉमन पापा चबावनी खा लेती है बताओ बेटा भतार काटा ना मेहनत से रोपता सन नतेक तो बस एगो काट ले बाड़ा सन बताव कहनी है कि एगो एथू करवाई बेकार के दूगो खाटी बनवाई भी देखो बसो काट देले बाड़ा सन भोई देख हो हे दादा ई का कोले पैसा अब हम का करिए दादा हमर गोई खाओ चोरवले बाड़ी सन हम मोए छोड़ देले बाड़ी सन गोई खावा हम मोए भीज गबा अले बतावा बटोर को उतना गोठा धोइले हरे सुखलालावा के मौगी के काम होई उहे गोठा चोरावे ले अच्छे बेटी एबार तोरा के पकड़िए के दम ले रुकब हमरा के निकले दे घर से रुको एबार टाही में रहत लुकातानी तब एहन के बार बताई चलो जल्दी जल्दी देखियो कि बढ़िया नहीं ना मोटा ना मोटा की कहाँ दिया जी गवा और ओकरा मन दिए त फरल बहु अरे पाकल नहीं ना जैसे ही उ गदराइल रहिले ही तरह इहो गदराइल रहिले हां मोटा कियो मोट हो गेल बिया लेकिन गदराइल रहती है एकदम अरे जान मारे ले जैसे लागेला बाप रे हमनियो के फेल कइले बिया अरे चला चला ए बार सब्जी हमार घरे नहीं खे सितु नेनुआ से पुतिया तोड़ दी अरे जान तनी बुचिया पापा खा खनी करैली तुर के ले बड़ी पसंद है करेली के भुजिया हमारे घरे सितु पुतिया तो कुछ नहीं खे से सोचे त ना कि नेनुआ ओकरा में तोड़ ली जरी अरे बात करत हम के चलबो करम चल आयो दादा भिंडिया तो कल के मोय तोड़ के लेके चोर तो देखत रहिए बुढ़िया आ जाइनु तो छोड़बो ना करिए को गति बुढ़िया करे देखल जाई त वो तेरी क्यों खिए में लागुल खाओ और वो इसे पुतिया एकर बड़ा गदराई फरेला उ एकरे चाहे भिंडी फरबे ना करेला बुढ़िया के ओ दिनवा के तोड़ के नहीं खुले गई ओइ दिन से फरबे ना करेला अतन तोरा ना हो टूटत नहीं के हमरा से बड़ा परियार बा एगो तारा से सतपुतिया ना तुरी टूटी तो अब का जाने का हम कहीं तारा टूट गइल मर दे देखा ये ना तो बुढ़िया टूट के लेके जावत नहीं के ना जना त रू और रुइया के पतैया के गिरोच बड़ा निक लागेला कहां बैठे हो का बा एक दिन तोड़ के लिए गुरो अब हम खोट लगे हम ही बना लेते ना ए बेरा तो सतपुतिया बना ला हम सब खतिया बना लेते लेकिन बड़ा बुढ़िया के खेत में हर चीज खाए में मजा आवेला ना मोय रोपे ले लेकिन बुढ़िया इतनी बा लेकिन मोय चीज करा में रोप देबेले हाथवा ना काट दी सब ले ले ना
कहो हैं हाथवा ना नु कटी ना हाथ ना काटी छोटा की छोटकी बड़का बड़का ना हाथ काटिला एकर गिरोच जाना त बड़ा टाप लागेला बनैले हड़ू कि ना कभी बनैले त नहीं कि माई खियले अहो अंजू हां बुढ़िया ना नहीं तो जल्दी यार करो जो ले बते लो तू हम ले बाजा तक खड़ा खड़ा जाना तो हो जल्दी जल्दी पकड़बू झोटा पे हम तो तोड़ ले ले बानी हई कुल तोरे के हमरो बना दिया दिया के तूर ना ले दाल भात पर निमन लागेला आलू दाल पर तू है पतैया तोरा ई बार नो आइल बे हाथ मोछरी अरे मर तोरा ना हाली ये के लौ कने के भतिया बा का करी जा छोड़ दो के असन बेटी तो हनी के बतावत के कहत जवान होई त ही ले जैसे मजा आई जवान हो जी तो ओकर के खाए में बढ़िया ना लगे दिया बड़ा सुंदर सुंदर फरल हां वो लो ना हई लो ना वही में रखो अपन तनी अच्छा बाद में कब हमार हटे करे कहत हनी के कौन सा पुतियावा हमार तुरतिया हेने आ काहे फुफुती में चोरावत तड़ू सरे एगो हे में चोरावत सन हेने आसन ई बताव सन तोहनी के बापा के रोपले बा हमनी के कहां तू रे तोहनी के भतार रोपले बा हमार भतार काहे खातिर आई ए सुनी हटाई हाथवा ठीक बा एगो त चोरी ऊपर से सीना जोरी का चोरैले बनी त देखाइबू तनी हटाबू अच्छा त तहर माई होइया के है कुल मत तुर के ना फेंक देले बाबू और तो पुतिया हाय फलना बोले चाहिए त हम आई कर लई कवा ना तू आ देख रे बाहर है देखो जे है काठी में सत पुतिया चोरावत ऐसन ए बाबा कटनी हे में ते कहां के चोरौले बैस है ये दादा ही बुढ़िया मोटा के काटी भैंसिया बोलत अरे एगो तो ऊपर से सीना जोरी करले बाउसन आ और चोरौले बाउसन ऊपर से जताओ तो बाउसन हक अरे ये बुढ़ी जमाना संभाल के बोलत हसुआ वाला काट देम काहे काटबू हो तोरो के काट देम देहिया बहुत सही करत तुम ये तो ई बतावा से तोहनी के कहतन के कौन आ के हमर सत पुतिया कौन आ के हुकाना का पता ई भिंडी करे ते कहां भागला होता तोरा सवाल कर अच्छा तो बूढ़ी हो हां हमनी के पेट नुबा हो हमरो तो पेट बा पेट का कहला रे ना बुझलू ना हौ 4 महीने के बानू हमरा तो हमरो तो पेटवा बोले नु बारे हमार बुझलू महीना के नु बा आ 7 महीना के पेटो होला का रे बबुआ न होखे के बा हमरा लाला ना होखे के बा पालन में खिलावे खातिर त ई कहस रे ई कहसन तो सोचे ना जाना कि बुढ़िया के पते तोड़ के तन की खा लेबे के ना त लार नचिए लगी आई हेन बते तोहनी के कहेला रे त ये बूढ़ी इही तरह बड़ की माई कहैबू त ई बताओ से तोहनी के चोरावला के कौन काम बा चोरैती जे त राती के न दिने दिने सोचनी जतन मन चटक कर लेबे के मन चटक लात के इनके भत्तार रोपले बैठवे ना रे एक तो तुरबुसल मां है तुरबुसल भत्तार के नाम नखला अरे एक तो हमर चुराले में सब हमारे छोड़ दे ई सब माथा पानी पास में काट दे हम तोरा के काट दे सोच लिए भूत बन जाइम हम हां भूत बनबे त भूत बन के का करबे भूत के हम कुछ न जाने नी जमीनिया पे दखल कर लेके आई हो बाबूआ के बाबूजी है का कहत ऐसे रे फलाना खेतवा में के बानू जन भिंडिया उ राते राते खा है जाए पर बेसावा के लड़की सुखलालावा के लड़की कुल का कहत सर चौड़ा सन तन के घर तन के तन के हो जाना आवस त हेने लड़ा सन करे कब बुढ़िया पैसा रे अजी का रे कवन हिया अरे है देखो तनी है तूरा तैसन मुआ सा त पुतिया है तूर के है भिंडी तूर के मुआ जियान कोइले बाड़ी सन है देख तहारा बाबू की हले आइल बा घोटे आ गइल लतिया ना की हाले आइल बा अरे ना ए बूढ़ा आई रनी जता ने भिंडिया खानी एकर बापो लइका रहे त अरे भंटा जमाना चोर समरा के बुढ़ा वाले बलवा मार रे बिस्कुटियावा के बुझाता कि लोग के बाबू के आइल बा 52 बीघा हवा में कोबे से लड़त है सटा सटा है उठाई ताकत के गलत इस्तेमाल काहे ना कइलू है ध के दोनों के छतिया पर लतावा हला देबेला अरे उनके लोई क्या होखे के बानू एही के चलते ना हल हल ना नहीं जाए तो ठीक हां जाए तो गांव के चलिए लड़की हो दे सत पुतिया फेकले बिए घर से पुतिया दिए में उठा के कबेले गोड़ हम छटकला तू ले आ, रौरा त खेत से हम मतलबे हई नहीं खे रहत जल्दी जल्दी ले आओ बिनी के ओए देखो हमारे का कहतन कि जल्दी जल्दी लियाव अरे तो का हमारे के करी दिमाग समझ हाला सुनाइल है जाए जात रही है गाय के सानी गोते गाय के सानी गोता तन जो तो भगवान ने पर लगा करो आई हो दादा इहे बतिया बत करे जब धाई धाई लोहर छूटे तन हेने आई हां हेने आई ना तनी चपला का करी टूट है? गई चपलवा न टूटल बा जा तनी सिवावे
का बोलन है करेजा बोलन है ना ना तहरा के कहे के बोले ये अपना करेजा के बोलने हैं। अच्छा चल हाँ कौन कुछ हमरा के बोलन ना जेकर बंवरिए बुझा तड़ुए कि ओकर बाद अब बुढ़ापा के नु ना ना कुछ ना अरे राम जी रातवा छटक गइल अपन उम्र के ध्यान नहीं खे करेजी कहतर ना तो बुढ़िया सुनबे ना कइल हिया नमस्कार प्रणाम भैया हमरो सबके भाई मनीष बाबा आशा जी बाड़ी कविता और मंजू बाड़ी पूरा भोजपुरिया जवान के टीम बड़ुए ये एगो रहला फनी वीडियो कॉमेडी वीडियो दिल से मत लेबे कहीं दिल से देखे के हो कि अगर हमनी के वीडियो अच्छा लगे असें छोरावत जा खेत में लाइक एगो जरूर बुढ़ में तारी रोप देल पे कुछ खा खाते जवान जवान बाई जाइल बे जा खेत में जी छोरावे वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करब ऐसा ना करे के चाहिए, चोरा हमनी के के कोनो चैनल चीज ना बा खाए के भोजपुरिया जवान ओकरा के सब्सक्राइब कर ली अगला वीडियो देखे खातिर बेल आइकन घंटी बजाई काका और आंटी बजाएंगे पूरा टीम मिल के आंटी बोली बजाई। जय भोजपुरी।